ظاہر کیا اور جو موجودہ سچویشن ہے یا جو یونیورسل مسائل ہیں اس میں ڈھالا. اگر ہم اس ڈھالنے میں آئیں تو پھر اس کا مطلب ہے کہ زبان بھی ایک نئی کوائن ہونی تھی. جو ہم پچھلی مثال دے رہے تھے, اردو کی آج وہ حالت نہیں ہے جو جب آپ شرر صاحب کی گفتگو کرتے ہیں, ڈپٹی نذیر احمد صاحب کی. آج اردو کی حالت تبدیل ہو گئی ہے اور یہ ایک زبان کے چلنے کی بات ہے. اگر زبان رک جاتی تو میں یہ کہنا چاہ رہا تھا کہ ویسی بات ہوئی نہیں ہے, کہ زبان چلی نہیں ہے آگے, اسی وجہ سے یہ مغالطے پیدا ہو رہے ہیں. عمران صاحب, آپ نے 2-3 باتیں کی ہیں. ایک تو آپ نے بات کی ہے کلچرل سپیس کی جو ناول کے اندر ہے. جب آپ ایک کریکٹر کو لاتے ہیں اپنے ناول میں فکشنل سپیس کے اندر, تو آپ نے بتایا کہ آپ پہ اعتراض ہوتا ہے, آپ کو تھریٹس ملتی ہیں. لیکن اس کے ساتھ ساتھ ہم دیکھتے ہیں کہ بہت سے ناول ایسے لکھے گئے ہیں, خاص طور پہ جو امیڈیٹ ریفرنس میرے ذہن میں آتا ہے وہ انتظار حسین کا آگے سمندر ہے, جس کا مرکزی کردار جو اپنے بھائی سے ملنے کے لیے ہندوستان جاتا ہے تو اسے کہتا ہے کہ آپ نے کام کرنا کیوں چھوڑ دیا, آپ کو یونیورسٹی میں مدراس میں نوکری ملی تھی, آپ نے وہ کیوں چھوڑ دی؟ تو کہتا ہے اس لیے کہ وہاں پہ ہندو بہت زیادہ تھے. پھر وہ کہتا ہے کہ مگر آپ کو علی گڑھ یونیورسٹی میں جاب ملا تھا پروفیسر کا, وہ آپ نے کیوں چھوڑ دیا؟ انہوں نے کہا مسلمان بہت زیادہ تھے. تو یہ ایک ایسے آدمی کی ہے جو کسی بھی ڈومینیشن کو دیکھتا ہے کہ وہ یونیفارمٹی کریٹ کرتی ہے, جو کلچرل ڈائیورسٹی چاہتا ہے اور کلچر سپیس کو آرگنائز کرتا ہے. لہٰذا جو ہم دیکھتے ہیں انتظار حسین کے اندر خاص طور پہ, وہ ہندوستان کی حوالے سے نوسٹیلجیا ہو یا وہ کربلا کا نوسٹیلجیا ہو یا کسی اور جگہ کا نوسٹیلجیا جس کے بارے میں بات کرتے ہیں, وہ کہ میری مٹی جو ہے وہ کربلا میں ہے اور روح جو میری ہے وہ اپنا اعلیٰ میرٹھ میں ہے, تو اس اعتبار سے وہ کلچر سپیس کو ایکسپینڈ کر رہے ہیں. یہ جو اردو کی شاعری نے اور اردو کے ناول نے کلچر سپیس کو ایکسپینڈ کیا ہے اور بات آگے بڑھائی ہے, اس کو ہم کیسے اکاؤنٹ کرتے ہیں؟ تھریٹس کو رہنے دیجیے ایک سائڈ پہ, لیکن خود ناول کے اندر جو دنیا بس رہی ہے اس کے بارے میں بتائیے. جی, میں یہی عرض کر رہا ہوں کہ وہ میں اس بات سے اتفاق نہیں کروں گا کہ وہ کلچرل لینڈسکیپ کو ایکسپینڈ کر رہی ہے, کیونکہ جو یہاں کا ایک لینڈسکیپ تھا پہلے تو اس کو ایکسیپٹ کرنا چاہیے. جب آپ ایکسیپٹ کریں گے تو پھر کوئی موازنے کی بات ہوگی. تو جس مسلمان کی بات انہوں نے اس ناول میں کی ہے, جس میں انہوں نے یہی کہا کہ وہاں ہندو بہت ہیں یا مسلمان بہت ہیں, اس بات سے کوئی ایکسپینشن کلچر کی نہیں ہو رہی. مثلا ایک صاحب اور ہے کلچر سپیس کی, کیونکہ یہ تو آپ اسی میموری کے انٹرسیکشن میں چلے گئے جہاں آپ پھنسے ہوئے تھے, اس انٹرسیکشن سے آپ آگے نہیں آئے. میں یہ کہنا چاہتا ہوں کہ مجھے پہلے اس جگہ کو تو آپ بڑھا کے دکھائیں, تبھی کہیں میں وہ اس بات کو سمجھنے میں ہو سکوں گا, مجھے سمجھ آئے گی بات کی. بہت اچھی بات, آپ بتائیے اس پہ. میرا یہ خیال ہے کہ انہوں نے جو کہا کہ ناول لکھا ہی نہیں جا رہا, یہ بھی کوئی ایسی سٹیٹمنٹ ہے جس میں کوئی زیادہ سچائی نہیں ہے. اردو میں جو پاکستان میں خاص طور پر ناول لکھے گئے ہیں اور ان کی تقلید ہندوستان میں بھی ہو رہی ہے, ان میں مثلا عبداللہ حسین کے ناول ہیں. میں نے 5 سال کا ذکر کیا ہے. 5 سالوں میں بھی اگر آپ دیکھیں تو اس میں انیس ناگی کے کوئی 5-7 ناول آئے ہیں, 12-13 ناول اس نے لکھے ہیں انیس ناگی نے, اور وہ پاکستان کی صورتحال کے حوالے سے اور پاکستان کی تاریخ کے اور کلچر کے حوالے سے اور پاکستان کے سسٹم کے حوالے سے. لیکن گروہ بندی ایسی ہے یہاں پر کہ وہ ہاتھ لگانا پسند نہیں کرتے. انیس ناگی یا اس طرح کے دوسرے لوگ جو مثلا نئی شاعری کے ساتھ جو لوگ آئے تھے,
उन्होंने एक सर ये बताइए कि जो अनीस नागी साहब ने नावल लिखे हैं, जैसे कैंप उनका नावल है, हाँ जी, वो स्टेटमेंटल शायरी की तरह नहीं हो गया कि भाई आप एक इमीडिएट अनमीडिएटेड रिस्पांस दे रहे हैं सिचुएशन को, तो वो लगता है कि जैसे आप अखबार और नावल के दरमियान की कोई चीज पढ़ रहे हैं। देखिए नागी साहब ने सिर्फ एक कैंप नहीं लिखा, दीवार के पीछे लिखा है, मैं और वो लिखा है, जवाल लिखा है, एक गर्म मौसम की कहानी लिखा है, चूहों की कहानी लिखा है, एक लम्हा सोच का, किला, पुतलियां, नाराज औरतें, 313 ब्रिगेड, इतनी डाइवर्सिटी में उन्होंने मौजूआत को लिया है, एक मौजू नहीं है। मौजूद की बात हम ट्रीटमेंट की बात कर रहे हैं कि मौजूद उनके पास है। ट्रीटमेंट में उनकी जुबान नहीं है, वो जुबान जिनकी तरफ इशारा कर रहे हैं कि पाकिस्तान में उर्दू जो है उसमें तब्दीली आनी चाहिए थी, तो वो तब्दीलियां लाने वाला यही गिरोह है, सिर्फ एक गिरोह जिसने पाकिस्तान की जुबान को नए अंदाज से बरतने की कोशिश की है। उनमें अनवर सज्जाद शामिल है, उनमें खालिदा हुसैन शामिल है, उसमें अनीस नागी शामिल है, और उसमें नए लोग जो लिख रहे जब हैं। आपके पैनल से एक दूसरे से इख्तलाफ करते हैं तो गुफ्तगू आगे बढ़ती रहती है। फैसल साहिबा थोड़ी सी हट के बात करना चाह रही हैं। मैं दरअसल आपका जो बुनियादी मौजू है, आप इसे मेरा बहुत लकीर का फ़कीर उस्ताद होना कह लीजिए, मैं चूँकि उसके साथ हूँ। जो बात गिलानी साहब ने उठाई नावल की, मैं गिलानी साहब से मुत्तफ़िक़ हूँ कि जब आप ये कहते हैं कि यूँ तो बहुत नावल लिख के जा रहे हैं, उर्दू बाज़ार की पब्लिशिंग इंडस्ट्री बंद हो जाएगी अगर वो नावल रोज़ 20 नावल ना वहाँ से निकलेंगे, लेकिन जिस नावल की मैं और आप बात कर रहे हैं कि वो कितनी गुंजाइश दे रहा है, कितनी गुंजाइश दे रहा है ज़िंदगी के बदलते हुए जितने हमारे तसव्वुरात हैं उनको, उसके अंदर जो हमारी शनाख्त का मामला है, उसमें जो तहजीब का मामला है, कितने नावल हमारे सामने आए हैं जो इस सूरत से आते हैं। अच्छे और बुरे की बात नहीं हो रही, अच्छे और बुरे की बात नहीं हो रही। हमने एक मेयार अपने दिल में सोचा है या आज की गुफ्तगू के लिए करार किया है और उस मेयार के हिसाब से हम देखना चाहते हैं। पहली बात तो मैं ये कहना चाहूँगी जो मैंने शायद शुरू में भी अर्ज़ किया था कि बहुत से लोग हैं, जैसे आपने जिक्र किया था, बहुत अच्छे दोनों नाम लिए थे, हफीज़ जालंधरी साहब का भी और फैज़ अहमद फैज़ साहब का भी। हफीज़ साहब की शायरी तजर्बे को दोहराती है, एक तरीक़ा ये भी है अखलाक की तालीम का और इंसान के अपने अंदर एतमाद बढ़ाने का कि आप तजर्बे की तारीफ को दोहरा दीजिए। और फैज़ साहब की शायरी जिस तरह आपके अंदर एतबार लेके आती है, वो तजर्बे को बुनियाद बना के, वो उस तजर्बे के बुनियाद से हटे नहीं है कहीं भी, उस तजर्बे को बुनियाद बना के आपके लिए मुस्तकबिल का जवाब ढूंढ के लाते हैं। हफीज़ जालंधरी आपके मुस्तकबिल का जवाब आपके माजी से ला रहे हैं, फैज़ आपके मुस्तकबिल का जवाब आपके हाल से लेकर आ रहा है, तो दो रवैयों में मुख्तलिफ हो गई, तहजीबी गुंजाइश में ज़रूरत। फैज़ साहब का कमाल देखिए कि गज़ल की सारी निथरी सुथरी तहजीब में धुली हुई ज़बान को सियासी मज़ामीन के लिए वक्फ कर दिया। और कौन कह सकता है कि उनकी ज़बान ने सियासत के तसव्वुर को नुकसान पहुँचाया या सियासत का तसव्वुर ज़बान के लिए उतना मौजू न रहा। दोनों बातें। इसकी वजह क्या है कि उसके जहन में तख्लीकी क़ुव्वत ऐसी है जो तहजीबी तसव्वुरात को गुंजाइश देती है, ज़िंदगी के बदलते हुए अमल से आँखें दो चार करने की सलाहियत रखती है और शनाख्त के मसले को गुम नहीं होने देना चाहते। मगर कितने लोग फैज़ साहब का सा ज़र्फ़, तख्लीकी ज़र्फ़ रखते हैं। तो ये बताइए कि जो अपना, और मैं एक ज़बान की एक बात छोटी सी और कर लूँ कि ज़बान तो एक वसीला इज़हार का, और उर्दू अगर नहीं बदलेगी तो मर जाएगी। किसी भी जिंदा ज़बान की खूबी ये होती है कि वो बदलती है, वक्त बदलता है, चीज़ें बदलती हैं। एक वक्त माइक्रोफोन आला शैतान था, आज फरिश्तों का आला है वो, इसलिए कि उस वक्त हमारे तजुर्बे में उसकी गुंजाइश नहीं थी, हम उससे मानूस नहीं थे। आज हम उससे मानूस हुए तो हमने ये जाना कि इसकी क्या सूरत हाल है। और जब मुज़ाहिमत का अदब आता है तो मुज़ाहिमत और रद्द अमल में फ़र्क करना चाहिए। रद्द अमल बहुत वक्ती होता है, मुज़ाहिमत एक फ़िक्री सतह पर होती है। मुज़ाहिमत आपकी फ़िक्र से लड़ना होता है। रद्द अमल तो ठीक है, सर सैयद का रद्द अमल था कि बगैर अंग्रेज़ी पढ़े हुए पीछे रह जाओगे, तो इसका एक रद्द अमल ये होना चाहिए कि अंग्रेज़ी पढ़ो और बराबर में आ जाओ और समझने लगो उन चीज़ों को। जब फैज़ साहब की जो नज़में हिम्मत कुफ्र मिले, जुरत तहक़ीक़ मिले, मेरे नज़दीक कलमे का इससे अच्छा तर्जुमा नहीं हो सकता शायरी, लेकिन इसी में सारी मुज़ाहिमत है। कलमा हक़ को कहना ही तो बहुत बड़ी मुज़ाहिमत होती है।
کلمہ حق ہی کہنا سب سے بڑی مزاحمت ہے صرف. اور یہ